ए भाई पूरा गांव में हिमांचलपुर में हाला हुए कि उससे कहिए मत, कि उससे कहिए मत। इनका लोग के बाद जनता नहीं कहा खुलेला। पहले गोनसार झोकात ना तो उजी खुलिया ना तो पनघट पर ना तो उसे बाजे तो घासवाही में जरूर खुल जाए। अब वो तो भाजी खोटत में आए अब तो ये बात खुल गई कि मालिन गई रही फुलवारी में बूढ़ आइल बा, फुलडलिया चला के मरल से फुलडलिया सोना के हो गई। हम लोग बुझलिए गो कोनो फंड आ जाओ ब्लॉक में आ खाली गांव में कहूआ के कहे कि फंड आ गई बा तो पूरा पंचायत के लोग फंड खातिर जुट जाई। ई ना सोची कि फंड कौन है, जरूर लोग जुटी। हमरे को मुस्माती लिखवा दी। मैं हिमांचलपुर में हाला हो गई। कि बूढ़ आइल बा, अरे सोना बनवाला चला, अरे सोना बनवाला चल, सोना बनवा, अरे मतवाला आइल बार चल सोना हसुआ खुरपी गणासी लेके लोग चलल बा। बसहा जब देखल जाके शंकर भगवान के धीरे से हुद कौले कल कि ये बाबा और तो सोना बड़ा कमाल को दिले बा। सोना तर और फायदा को पूरा हिमांचल के लोग आ रहल बा तो हीरा खाने फायदा कइले बा। अगर एक हक्को को गिरा दी तो परीक्षाओं के पहले हम देखते हैं और गोधन कुटावने हो जाएगी। शंकर भगवान जब देखले तो कहले कि ये तो मालिन को ही दिले भैया। देखी झोरा में से भभूत निकलले तरहथिया पर धके फूक दल। इलो धावल बाइने से ओने से हाडा बिरनी जाके जब झुकल बड़े सन तो वो कल के सोना या कारखाना याद पड़ो। सारा लोग भाग के अपना अपना घर में जाके लुकाई। सांझ भइल तो शंकर भगवान बरात लेके राजा हिमांचल के दरवाजा पर पहुंचे। माई बहनी लोग आवेला, अरे लेहू नाही मंचल राजा धोतिया हाथे पानों के भीरा। पानो
रानी जब सुनली हमार दामाद शंकर भगवान दुआरी पर ए भैया दामाद के परिचय खातिर मैना रानी जब चली जैसे पहुंचली तले सांप जब फोई दे कैलस थरिया छूट गई आ भाग के मैना रानी घर में लुकैली कहरी कि परघर घालक लाज न भीरा बाझक जाने पर सौ के पीरा नारद कर मैं काह बिगाड़ा भवन बसतु जिन मोर उजारा हम नारद के का बिगाड़ दनी ऐसा हमरा सुंदर बेटी के हई बूढ़ बोर खोज के ली साफा बसिया ए भैया मैना रानी जाके महल में चिल्लाता रही जब ना घर में चिल्लाता रही सियार बोले लगा कहली कि ऐसा न बौरा हो पर से गौरा न बियहब अरे भले गौरा रही है कुंवार हजामिन कलश की रानी जी काहे रूना डेरा गई हमरा के आदेश करना हम इनका के जाके तुरंत परिस देव 2 मिनट के काम मलिनिया के बात कम बेश सबका मालूम रहे लेकिन हजमिनिया कहस कि हम परिस देव इनका के कितना परिचनी हम कितना लोग के परिचनी कौन खेत के मुरही भाई मैना रानी आदेश दली हजामिन छोरिया में लोढ़ा धके जब चलो शंकर भगवान देखले कि रे दादा हजमिनिया ता होती कहीं एक को लोढ़ा नाक पर जमावल तब तो हमार कल्याण हो जाई फट शंकर भगवान एगो बिच्छी के इशारा कइले कहले कि ये बिच्छी तनी जाना हो दे आवती बड़ा तो हवादर कर डोंका पर ए भैया बिछी उतरल अभी कुछ दूर पर हजामिन रहल जाके कल टन दे मरलस अब तो हजामिन के फोन दे थोरिया धरती पर गिर गई आ वही से हजामिन भागतिया कि दैया रे दैया ऊपर मुंह चढ़ वही तो बिगड़ गई नाराजी धावल जाता रे मैना रानी के लगे समझावत रे
कि विकला भैलू बहना रानी नारद जी बोलस बानी काहे बनेलू अज्ञानी सुन सुन बहना रानी जब जन्मी थी दक्ष के घर मिले थे यहीं पर